ओकिलगुड़ा पत्थर खादान ब्लास्टिंग घटना रे जणे गिरफ मालिक प्रताप जोगी अन्य माने फेरार। गत 16 तारिख दिन रायगड़ा जिला गुणपुर ब्लॉक ओकिलगुड़ा रे पत्थर खादान रे ब्लास्टिंग बेले विस्फोरण घटी घटनास्थल में 3 जनकर मृत्यु होता बेले 9 जन गुरुतर आहत होती। तेज जिला प्रशासन तरफ मृतकों परिवार को 20,000 टंका और आहत मानू 10,000 टंका दि जाता, किंतु शव व्यवच्छेद होगा परिवार लोकों पक्षर शव रखी तुरंत मृतकों परिवार को 20 लाख और आहत को 10 लाख टंका दाबी करा जायथिला। 18 घंटा पर पत्थर खादान मालिकों पक्षर मृतकों परिवार को 3 लाख और आहतंकर समस्त खर्च बहन करने प्रतिश्रुति देवा परिवार लोके मृतकों को नहीं निज ग्राम को जाइथिले। आज रायगड़ा जिला आरक्षी अधीक्षक और साइंटिफिक टीम ओकिलगुड़ा पहुंची अनुसंधान करिथिबा जणा पड़िछि। पत्थर खादान रे पत्थर ब्लास्टिंग संपूर्ण बेआईन थिबा जिला प्रशासन ठारू अवगत होगा पर राज्य सरकार निर्देश क्रमे घटनार पुंखानुपुंख तदंत जिला प्रशासन और पुलिस तरफ करा जाउछि। तो ब्लास्टिंग करुथिबा व्यक्ति हरिश्चंद्र स्तबन को आज गिरफ करी कोर्ट चालान करा जिबा सह ए पत्थर खादान मालिक प्रताप जोगी और अन्य माने फेरार थिबारु सेमानकु पुलिस खोजुछि एवं खूब शीघ्र सेमानकु गिरफ करा जिवो बोली आम प्रतिनिधि प्रमोद कुमार साहू को जिला आरक्षी अधीक्षक डॉक्टर एम श्रवण विवेक और गुणपुर एसडीपीओ राजकिशोर दास जणाइछन्ति। तेबे एठार गोटे प्रश्न उठुछि, जिला प्रशासन कहवा अनुसार जदि ओकिलगुड़ा पत्थर खादान बेआईन थिला तेबे जिला प्रशासन एवं पुलिस करुथिला कोन? पत्थर खादान को जदि चूड़ांत प्रमाण पत्र मिली नथिला तेबे खादान मालिक प्रताप जोगी किपरि प्रशासन एवं पुलिस अगोचर रे विपुल परिमाण रे विस्फोरक सामग्री केउठु एवं किपरि आणुथिले? कोई परबे एकदम इमीडिएट हिसाब रे कि जे हमर 3 जन को अनफॉर्चूनेटली डेथ होई छी हमको एकदम इमीडिएटली रेड क्रॉस को 20,000 रुपीस और जे इंजर्ड होई हमको 10,000 रुपीस एटा हेते नै कि एटा सबुठ इमीडिएटली एटा ही करा हबो। सेकेंडली हमें डेड बॉडी को नहीं जीवा सब डिवीजन हॉस्पिटल को एंड तापरे तांकोर जेतिकी भी हमें सहायता करि परिबो व्हाट एवर हमर गाइडलाइन परमिट करछु जहाँ जहाँ भी अच्छी ऑल द बेनिफिट हमें कमिटमेंट करवा कि तांको जेमती मिल पारो। और द्वितीय कथा है जे भी दोषी अच्छा ताकू एमती भी माने व्हाट एवर स्टेप्स वुड बी रिक्वायर्ड टू बी टेकन अगेंस्ट देम तांको हमें निश्चित तांको धरबो तांको केही छड़ा जीवन। श्रम विभाग अगोचर से किपरि श्रमिक माने काम करुथिले यार उत्तर ना अछि जिला प्रशासन पाखरे, ना अछि पुलिस पाखरे, ना अछि श्रम विभाग पाखरे। एसबुर एक उच्चस्तरीय तदंत हेबा जरूरी, नचेत एभली बेआईन भावे पत्थर खादान एवं चोरा बाली चालान को केही अटकाई पारिबे नाही बोली बुद्धिजीवी मलरे मत प्रकाश पाइछि। रायगड़ा जिला ओकिलगुड़ारू प्रमोद कुमार साहू को रिपोर्ट, J4 न्यूज।